जाइला जब पढ़े कोचिंग त रोजे धांगेला। जाइला जब पढ़े कोचिंग त रोजे धांगेला। कि माई रे पास करेला मास्टरवा हमसे चुमा मांगेला। कि माई रे पास करेला मास्टरवा हमसे चुमा मांगेला। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बानी जाए भैया। और हमारा पूरा विश्वास रहेला, पूर्ण आस्था रहेला कि आप लोग मस्त होखब जा, खुश होखब जा, स्वस्थ होखब जा, तंदुरुस्त होखब जाए भैया। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। और जे भी हमारे यूट्यूब चैनल के माध्यम से बड़ बुजुर्ग जुड़ल बाटे भैया, हम एहिजे से सबके प्रणाम करतानी। आप लोग आपन आशीर्वाद हमारा ऊपर बनौले रही जाए भैया। और रउआ सबके बीच में बहुत ही रोमांटिक, बहुत ही ज़बरदस्त लोकगीत चाहे ऑर्केस्ट्रा सॉन्ग कहीं बहुत ही ज़बरदस्त हम लेके आ गइल बानी। तो भैया हो, आशा ना बल्कि विश्वास बा कि अगर इस सॉन्ग के रउआ सब अच्छा से स्टूडियो में जाके गायकी क के रिकॉर्ड कर देतानी है भैया, तो हमारा पूरा विश्वास बा कि आप लोग के बीच में इस सॉन्ग जरूर बाजी, गाना जरूर बाजी है भैया। और रउआ सब खूब अच्छा गावत तानी जा, अच्छा बजावत तानी जा। फिर भी रउआ सबके अच्छा मेटर नइखे मिल पावत, बढ़िया बढ़िया रउआ सबके गाना नइखे मिल पावत है भैया। तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे भैया। अच्छा गाना पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर ली, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन दबा ली, ताकि रउआ सबके बीच में कोनो भी अगर वीडियो हम डाली तो रउआ सब आगे वीडियो पहुंच जाए, यानी स्क्रीन पर मोबाइल के पहुंच जाए। तो आई जा हमने के मुखड़ा सुनल जाओ, मुखड़ा के भाव का बाटे, कौना भाव में कैसे गावे के बाटे भैया। आई जा सुनी जा, कहे के भाव बाटे। जाइला जब पढ़े कोचिंग त रोजे धांगेला। अरे जाइला जब पढ़े कोचिंग त रोजे धांगेला। तो माई रे पास करेला मास्टरवा हमसे चुमा मांगेला। कि माई रे पास करेला मास्टरवा हमसे चुमा मांगेला। तो जी भैया, अगर ये मैटर अच्छा लागता, मस्त लागता, अगर ये फुल सॉन्ग रउआ चाहतानी तो फुल सॉन्ग लेवे खातिर स्क्रीन पर नंबर बाटे। और नंबर हमार नोट भी कर लीजा, हमार नंबर बाटे 98 350 77 203। एक बार और नंबर नोट कर लीजा 98 350 77 203। तो आप लोग इ नंबर पर ज़रूर कॉल करी। कॉल कैला पर आप लोग के बहुत ही कम से कम चार्ज में, बहुत ही कम पैसा में रउआ सबके गाना मिल जाइए भैया। तो आप लोग कॉल करी। फिर मिलल जी नेक्स्ट वीडियो में, यानी अगला वीडियो में। तब तक खातिर थैंक यू, बाय सो मच, धन्यवाद।